लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। साल भर के कामकाज के ब्यौरा राहुल गांधी ल सौंपे के बाद लहुटे सीएम भूपेश बघेल कहिस, 2 दिन ले होवत बरसा म हे नजर, धान खरीदी म किसान मन ल झन होवय कोनो परेशानी, तेखर रखे जाही पूरा ध्यान। दिल्ली विधानसभा चुनाव बर कहिस, दिल्ली के जनता हे बदलाव के मूड म, दिल्ली म बनही कांग्रेस के सरकार। बेमौसम बरसा ले धान ल सुरक्षित बचाए बर जम्मो कलेक्टर मन ल खाद्य मंत्री दिहिस निर्देश। बरसा के कारण धान नइ बेच पाए किसान मन ल फेर टोकन जारी करे के संग खरीदी केंद्र म धान के सुरक्षा बर दिए गे हे निर्देश। कांकेर जिला के पड़ेगा गांव म बइगा सो इलाज कराए गए युवक सब्बल ले करिस हमला। एक युवती के होइस मौत, एक अन्य युवती अउ बइगा घलो होइस घायल। आरोपी के मानसिक स्थिति बताए जाथे खराब। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत चुनाव संपन्न होए के बाद निर्वाचन आयुक्त ठाकुर राम सिंह मतदान के जानकारी करिस साझा। प्रदेश भर म 83.55 प्रतिशत होइस मतदान, पाछू चुनाव के तुलना म 5.7 प्रतिशत मत के होइस बढ़ोतरी। मुख्यमंत्री के रेडियो वार्ता लोकवाणी के सातवां कड़ी के 9 फरवरी के होही प्रसारण। ए दारी परीक्षा प्रबंधन अउ युवा कैरियर के आयाम विषय ऊपर होही सीएम के बात। 1000 करोड़ एनजीओ घोटाला मामला म आईएएस बीएल अग्रवाल अउ सतीश पांडे ला बड़का झटका। दायर करे गए याचिका ला हाईकोर्ट करिस खारिज। पंचायत चुनाव होए के बाद मंत्री कवासी लखमा करिस दावा, कहिस अवइया समय म 90 से 95 प्रतिशत जिला पंचायत म बनही कांग्रेस के अध्यक्ष, बीजेपी ला बेशर्म पार्टी कहत हुए आरएसएस के इशारा म चले के लगाइस आरोप। मौसम विभाग के अनुसार राजधानी रायपुर समेत प्रदेश के कई जिला म घना कोहरा छाए के संग बदरा अउ बरसा के जताए गए हे संभावना। तापमान म गिरावट आए के संग बाढ़ही जाड़, अवइया 2 दिन अउ मौसम के स्थिति रही जस के तस। कांकेर जिला के भानुप्रतापपुर ब्लॉक मुख्यालय म 7 ले 9 फरवरी तक 3 दिवसीय जिला स्तरीय खेल प्रतियोगिता के विधानसभा उपाध्यक्ष मनोज सिंह मंडावी के उपस्थिति म होइस शुभारंभ। बृहद रूप ले करे जावत हे खेल के आयोजन। विधानसभा उपाध्यक्ष मनोज सिंह मंडावी अउ कांकेर कलेक्टर ए खेल के लेवत हे लगातार जायजा। धान खरीदी ल लेके एक अउ बयान आइस आघू। गृहमंत्री ताम्रध्वज कहिस, अभी नइ बढ़ाए गे हे धान खरीदी के तारीख, आवश्यकता के अनुसार मुख्यमंत्री भूपेश बघेल लेही निर्णय। प्रदेश के 292 सरकारी स्कूल मन म कराए जाही सीबीएसई पैटर्न म पढ़ाई। स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम दिहिस एखर जानकारी। प्रदेश के प्रत्येक ब्लॉक के दू स्कूल मन के करे जाही चयन। बारिश ले राजधानी के दतरेंगा, भाटागांव, बोरिया, टाटीबंध अउ सेजबहार स्थित मंडी के धान खरीदी केंद्र मन के हाल हो गे हे बुरा। माटी गीला होए के कारण समिति मन कति ले धान खरीदी कर दिए गे हे बंद। पानी भरे के कारण किसान मन धान नइ बेच पावत हे अउ उमन ला परेशानी के सामना करे ला पड़त हे। सहकारी समिति मन म भारी अव्यवस्था ले किसान परेशान हे। 2 साल ले जमीन के पक्कीकरण के मांग होवत हे, फेर अभी तक मांग पूरा नइ होए हे। सोशल मीडिया के अंधाधुंध दौर म वायरल होए बर लोगन कुछ भी करे बर तैयार हे। यही तरह के एक मामला दुर्ग जिला ले आए हे, जिहां एक युवक ला टिकटॉक म वीडियो बनाना परिस महंगा। दरअसल युवक के द्वारा सोशल मीडिया म खून ले लथपथ हालत म अपन फोटो वायरल ओह करे रहिस हे, जेकर बाद मृत्यु होए के शक म पुलिस लगातार शव के तलाश म भटकत रहिस हे। फिर जब पुलिस ला सच्चाई पता चलिस, त ए तरह के हरकत करइया युवक ला पुलिस करिस गिरफ्तार। छत्तीसगढ़ म मौसम म हुए बदलाव के बाद प्रदेश के कई जिला म मूसलाधार बारिश होथे। बारिश के बाद शहर अउ ग्रामीण अंचल मन म जनजीवन अस्त व्यस्त हो गे हे। बारिश के बाद धान खरीदी केंद्र मन म जल भराव के स्थिति बन गे हे, जेखर चलत किसान अपन धान नइ बेच पावत हे। ए सब ल देखत हुए सीएम भूपेश बघेल दिहिस निर्देश, जेन किसान नइ बेच पाए धान, ओला फिर से जारी करे जाए टोकन। बस्तर म 1577 बोरी मिलावटी धान करे गइस जब्त। नवा अउ पुराना धान ला मिला के खपाए बर चलत रहिस तैयारी। रिटायर आईएएस नारायण सिंह के हो गे हे निधन। सरकारी दफ्तर मन म हवय शोक के लहर। नारायण सिंह बेहद सुलझे अउ विनम्र आईएएस अधिकारी रहिन। उमन बस्तर अउ बिलासपुर के कमिश्नर रहिसे। ओखर बाद मंत्रालय म विभिन्न विभाग के जिम्मेदारी भी संभालिन अउ 2012 म सरकार कति ले माध्यमिक शिक्षा मंडल के चेयरमैन बनाए गे रहिस। पिछले सरकार भले ही ओला सीएस नइ बनाइस, फेर बाद म बिजली विनियामक आयोग के चेयरमैन बना के एखर भरपाई करे के कोशिश करे गइस। 2018 म उमन नियामक आयोग ले रिटायर हुए रहिस हे। राष्ट्रीय कृषि मेला के रायपुर म 23 फरवरी ले होही आयोजन, लगाए जाही कृषि उपज ले संबंधित स्टॉल। धर्मनगरी डोंगरगढ़ म होइस अंतर्राष्ट्रीय बौद्ध सम्मेलन के आयोजन, देश के अलावा विदेश के भी पहुंचिस लोगन। गरियाबंद के देवभोग के खुटगांव के पास ट्रैक्टर अउ बाइक के होइस भिड़ंत। हादसा म एक युवक के होइस मौत, जबकि दू अन्य व्यक्ति गंभीर रूप ले होहे घायल। सूचना मिलत ही मौका म पहुंचिस पुलिस, घायल मन ल तत्काल अस्पताल म कराए गइस भर्ती। राजनांदगांव के दलित नेता पवन मेश्राम ह केंद्रीय सड़क परिवहन मंत्री नितिन गडकरी के निवास म उखर ले करिस मुलाकात। छत्तीसगढ़ के संगठनात्मक गतिविधि के बारे म करिस चर्चा। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के टाटीबंध स्थित भारत माता स्कूल ले लापता चार नाबालिग लइका मन ल पुलिस ह उड़ीसा ले सकुशल करिस बरामद। चारों लइका प्लान बना के अपन मर्जी ले घूमे बर निकले रहिन हे। एखर जानकारी ओमन अपन एक दोस्त ल देहे रहिन हे। घूमे के दौरान जब एक लइका के तबीयत बिगड़िस, तब वो ह अपन दोस्त ल फोन करिस, जेकर आधार म पुलिस ह लोकेशन ट्रेस करके करिस बरामद। सीएम भूपेश के बलौदाबाजार अउ मुंगेली दौरा होइस रद्द, मौसम खराब के वजह ले निरस्त करे गइस कार्यक्रम। राजधानी के 22 वर्षीय संस्कार वैद्य ह अमेजॉन प्राइम टाइम कति ले आयोजित म्यूजिक इवेंट म परफॉर्मेंस देके अपन नाम Guinness book of world record म दर्ज कराए हे। संगीतकार प्रीतम ह ए कार्यक्रम के आयोजन करे रहिस हे। ए परफॉर्मेंस बर 8, 17 अउ 23 जनवरी के रिहर्सल कराए गए रहिस हे। तीनों दिन कई घंटा के प्रैक्टिस के बाद कार्यक्रम म बतौर सिंगर परफॉर्मेंस देहे गइस, जेकर बाद सफलता हाथ लगिस अउ पहला स्थान ला ओह प्राप्त करिस। बता देन कि एखर आयोजन 24 जनवरी के मुंबई म करे गए रहिस। लोरमी क्षेत्र के चिल्फी चौकी के ग्राम पंचायत मुछेल म 13 बछर के नाबालिग लड़की के संग रेप के मामला आहे आघू। पुलिस मामला के जांच म जुटिस। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36, छत्तीसगढ़ के आवाज।